पर तेरी घर आह्ला निं ऐ, पैह्ला करदा ते चकाई ओड़ी, थोह्ड़े जोर जबरदस्ती कन्नै, जेह्ड़ा कनून ऐ। में रंजीव इस बेल्लै दयाला चक्क कस्बे दे चौका दे बिच खड़ोते दा। गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे उप्पर थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। जेह्ड़े बी दर्शक खबर दिक्खा दे ओ, ओह् इस गल्ला अ'ल्ल ध्यान देन, जेह्ड़ी में अज्ज एह् गल्ल तुहानू सनान लगा, उस गल्ल दा वास्ता कुसा इक परिवार दे रोजगार कन्नै ऐ। ते इस बेल्लै दयाला चक्क चौक दे बिच मेरे पिच्छें तुस दिक्खो, एह् इक इत्थै स्टाल लग्गा फल फ्रूट बेचने दा, क्योंकि फ्रूट दी रेह्ड़ी इत्थै इक लाई दित्ती गेई ऐ। एह् जेह्ड़ी फ्रूट दी रेह्ड़ी ऐ, एह् पिंकी देवी होर न, और इत्थै एह् इं'दे पति अज्ज कोला 3 साल पैह्लें उं'दी अकस्मात मृत्यु होई ही ते ओह्दे बाद इं'दे कोल रोजगार दा कोई साधन निं ऐ हा। इत्थै जिसलै बी एह् कल्लियां हियां, जिसलै बी एह् रेह्ड़ी लान आंदे हे ते उसलै बड़ा मुश्कल हा इं'दे आस्तै एह् रेह्ड़ी चलाना। लोक इत्थै लान निं दिंदे हे, क्योंकि होर बी इत्थै सैकड़े रेह्ड़ियां जेह्ड़ियां चड़वाल इस दयाला चक्क चौक दे बिच लग्गी दियां न, पर अज्ज इसेंगी लान निं दिंदे हे। लेकिन अज्ज जेह्ड़ी आप पार्टी ऐ, उं'दे नेता जेह्ड़े न, ओह् इत्थै नेत्रियां आइयां न दोनों। एह् संगठन मंत्री होर न उं'दे, रीना चौधरी, ते उं'दे कन्नै न डिस्ट्रिक्ट महिला दी जेह्ड़ा विंग ऐ उं'दा, आप पार्टी दा, ओह्दी महिला विंग दियां प्रधान न जिले दियां, रजनी सागर होर। और अज्ज जि'नें रेह्ड़ी लोआई ऐ, उं'दा नांऽ ऐ पिंकी देवी। और एह् अज्ज इं'दे कोला गै पुच्छने आं, भला एह् रेह्ड़ी जेह्ड़ी तुसें लोआई ऐ, एह् कि'यां कि'यां लोआई, एह्दे बास्तै तुहानू केह् केह् करने पेआ? जी, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे उप्पर। अज्ज में एह् दिक्खा ना कि एह् जेह्ड़ी तुसें इक, जेह्ड़ी महिलां हियां विधवा, उ'नेंगी एह् तुसें लोआई रेह्ड़ी ते रोजगार दा उं'दा साधन कीता ऐ। केह् तुहानू कदूं प्रेरणा मिली, कि'यां कि'यां थुआढ़े कोल एह् आइयां, कि'यां थुआढ़े लिंक च होएआ ते अज्ज केह् केह् कीता तुसें? सर, पैह्ले बी केई सारे ऐसे केसेस मेरे कोल आंदे न, जित्थै महिलाएं अज्ज मजबूर न कि ओह् अपना घर चलाने लेई कोई सोर्स ऑफ इनकम निं ऐ। जिन्ना मेरे तो होई पांदा ऐ, अस करने आं। एह् पिंकी मैडम हुंदा केस बी रजनी मैडम हुंदे थ्रू मेरे कोल आया कुछ दिन पैह्ले। इ'नें दस्सेआ कि साढ़े इद्धर दी इक लेडी ऐ, जिं'दे हस्बैंड कुछ साल पैह्ले जिं'दी डैथ होई, तां ओह् पैह्ले रेह्ड़ी लांदे हे बजार च, लेकिन अज्ज उं'दी रेह्ड़ी चुक्की दित्ती गेई। बाद च कोरोना काल आई गेआ, हून दोबारा उ'नेंगी रेह्ड़ी लाने च बड़ियां दिक्कतां आवा दियां। ते में उं'दे नै गल्ल कीती कि अज्ज दा असें टाइम फिक्स कीता कि तुस उ'नेंगी बोलो, त्यारी करो, अस तुं'दी रेह्ड़ी खलागे। ते अज्ज असें मिलियै इं'दी रेह्ड़ी दा कम्म दोबारा शुरू करवाया। ते में आखना चाह्‌ङ उ'नें सारे महिलाएं दी, जेह्ड़ियां अज्ज बी कुसै ना कुसै संकोच च, किसे ना किसे मजबूरी च, जां कुसै ना कुसै दबाव च, जां कुसै ना कुसै ऐसी दिक्कत दे जरिए किश करना चांह्‌दियां न, लेकिन नेईं करी पांदियां। अज्ज ओह् मजबूर न कि अपना परिवार दा पेट पालन नेईं करी सकदियां, ओह् सानूं कांटैक्ट करी सकदियां। जि'यां असें पिंकी हुंदी अपनी तरफों पूरी कोशिश कीती, मदद कीती, अज्ज इक अपने सैल्फ डिपैंडेंट बनने लेई, अपना परिवार चलाने लेई, कल्लै दी उं'दे बच्चे निक्के निक्के, एह् बेटा ऐ, इस तों निक्के दो होर बच्चे न। इं'दे सौह्रा साह्ब बी इत्थै साढ़े नाल खड़ोते न, ओह् बी कह रहे न कि बड़ी ही जरूरत ही, इं'दे घर दा गुजारा करना मुश्कल होई गेआ। पिंकी होर केई बार रजनी मैडम हुंदे कोल गेइयां, इ'नें आखेआ कि इं'दी घर दी हालात बड़ी दयनीय ऐ, इ'नेंगी बहुत ज़्यादा जरूरत ऐ कोई ना कोई रोजगार दी। ते असें डिस्कस कीता कि इं'दे हस्बैंड जि'यां कि रेह्ड़ी चलांदे हे, ते अज्ज असें आखेआ उ'ऐ कम्म इ'नेंगी दोबारा खोह्ल्लियै दिन्ने आं कि कल्लै गी आने आह्ले समें च एह् अपने परिवार दा निर्वाह करी सकन, क्योंकि एह् इं'दा पराना बिजनेस बी ऐ, इ'यै बिजनेस गी ओह् अच्छी तरह दोबारा बी चलाई सकदे न। कोई होर इं'दे कोल ऐसा कोई ट्रेनिंग इ'नें नेईं कीती कि असें कोई होर कम्म खलाई देऐ, ते इ'यै सानूं बैस्ट ऑप्शन लग्गेआ। ते अज्ज दोबारा इ'नें एह् जेह्ड़ी रेह्ड़ी इत्थै लोआई, एह् जेह्ड़ियां दिक्कतां आइयां थुहानू, इ'नें बारे में गल्ल करां, क्योंकि में दिक्खा ना कि इस रोड दा विस्तारीकरण बी होआ, काफी सारियां रेह्ड़ियां पैह्लें इत्थै लग्गी दियां होंदियां हियां, फड़ियां, कदी मतियां हारियां चकोई बी गेइयां, पर अज्ज बी जेह्ड़ी एह् रेह्ड़ी ऐ, इक ऐसी जगह ऐ, मिगी लगदा कि एह् इत्थै मता चिर नेईं रौह्ग। दिक्खो, फिलहाल ते जि'यां अगर एह् रेह्ड़ी दी गल्ल करो, बाकी रेह्ड़ियां बी काफी सारियां जेह्ड़ियां लग्गी दियां न। कल्लै दी अगर इत्थै रोड बनदी ऐ, ते सरकार किश ना किश प्रावधान रक्खेगी रेह्ड़ी फड़ी आह्ले लेई, जि'नें इक अलग एरिया अलाट कीता जाएगा कि तुसें बी अपने रोजगार चलाओ, अपने घर चलाओ, ते इ'नें दी उत्थै सारें दी इक जगह सैटल कीता जाएगा, शिफ्ट कीता जाएगा। ते ओल्ले धोड़ी जि'यां एह् चला दा ऐ, इ'यां चला दा ऐ। ते अस चाह्न्ने कि पिंकी होर बी अपना रोजगार चलान, अपना घर चलान। ते में अनुरोध करगी आसपास दे रैह्ने आह्ले, आसपास दे होर बी रेह्ड़ी फड़ी आह्ले दुकानदारें दी कि इं'दा सैह्योग करन। अगर इ'नें दी कोई समस्या आंदी ऐ, अपने परिवार दा सदस्य समझियै, अपनी भैन समझियै इ'नें कन्नै चलान। कोई दिक्कत आंदी ऐ, क्योंकि अस ते दूर रैह्ने आं, सानूं पुजदे फिर टाइम लग्गना, बट तुस कोल होइयै इक भ्राऽ दी तरह, इक फैमिली मैंबर दी तरह इं'दी मदद करेओ। और इं'दे नेईं होर बी केई अगर कोई महिला ऐ जि'नेंगी साढ़ी जरूरत ऐ, जेह्ड़ी मदद चांह्दी ऐ, अस 24 घैंटे उं'दे लेई त्यार आं। जी, हून साढ़े कन्नै न, एह् ते न रीना चौधरी होर, जेह्ड़े संगठन मंत्री हियां जम्मू प्रोविंस दियां, आप पार्टी दियां, उ'नें सनाया भला कि'यां कि'यां साढ़े कन्नै कंटैक्ट होआ ते कि'यां असें इं'दी रेह्ड़ी लोआई। हून जिं'दी एह् रेह्ड़ी लग्गी ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात थुआढ़ी कराने आं। उं'दा नांऽ ऐ पिंकी देवी। जी पिंकी देवी, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी उप्पर। ते दस्सो, अज्ज एह् थुआढ़ी रेह्ड़ी फ्ही 3 सालें बाद इत्थै उस्सै जगह लग्गी ऐ जित्थै थुआढ़े पति जेह्ड़े दिवंगत होई गेदे, ओह् उस्सै जगह पर जित्थै ओह् कम्म करदे, अज्ज थुआढ़ी रेह्ड़ी लग्गी, थुहानू कनेहा लग्गा? मिगी बहुत अच्छा लग्गा दा। अच्छा। हां, मिगी बहुत मजबूरी ही कि में इत्थै अड्डे पर पुच्छेआ में दो तिन्न जनें गी, बोलदे इत्थै निं लग्गी सकदी। अच्छा। फिर में इ'नें मैडम होरें गी फोन कीता, फिर इं'दे कन्नै मेरी जेह्ड़ी इ'नें मेरी मदद कीती। अच्छा, किन्ने जने न परिवार च? जिसलै उं'दी डैथ होई गेई थुआढ़े पति हुंदी, ते ओह्दे बाद केह् केह् मुश्कलां आइयां, ओह्दे बारे च बी थोह्ड़ा जेहा दस्सो। मेरे ताईं बहुत मुश्कल आई कि में लोकें दे कन्नै कम्म करियै में बच्चे पाला नी ऐ, बहुत मुश्कल आई मिगी, मतलब कुसै साथ निं दित्ता मेरा। बच्चे किन्ने किन्ने? बच्चे मेरे तिन्न न, इक नानकै रौंह्दी कुड़ी, दो मेरे मुड़े घर रौंह्दे मेरे कन्नै। अच्छा, किन्नी किन्नी उम्र ऐ उं'दी? एह् मेरा मुड़ा 10 साल दा ऐ। अच्छा, बड्डा मुड़ा 10 साल दा। ते छोटे छोटे गै बच्चे? छोटे छोटे न। कोई सरकारी मदद तुहानू कोई मिली ओह्दे बाद? कुछ निं मिली मिगी। सरकार ने इक चलाए दा कि अगर 40 सालें कोला थल्लै कोई विधवा होई जंदी ऐ जनानी, ओह् कोई लेडी होई जंदी ऐ, ते उसी 20,000 रपेआ फौरी असिस्टेंस सोशल वेलफेयर डिपार्टमेंट दी तरफा मिलदा। क्या तुहानू ओह् पैसे मिले? मिगी कुछ निं मिलेआ। कोई निं आया थुआढ़े कोल? विधवा पेंशन बी है। मतलब में सारे कोल गेई, मिंबरें कोल गेई, सरपैंचें कोल गेई, हां करी दिंदे हे पर कम्म निं हे करदे। मिगी लगदा कि उ'नेंगी इस बारे च नालेज गै निं ऐ। बनी ते लोक जंदे न नुमाइंदे, लेकिन जिसलै नालेज दी बारी गल्ल आंदी कि ओह् उ'नेंगी पूरा नालेज निं होंदा, जिस कारण उं'दे इलाके दे जेह्ड़े लोक न, बड़ी सारी सरकारी स्कीमें कोला वंचित होई जंदे। हून साढ़े कन्नै न, रजनी देवी होर न, रजनी सागर होर न, जेह्ड़ियां आप पार्टी दियां डिस्ट्रिक्ट कठुए दियां महिला दियां जेह्ड़ियां प्रधान न, उं'दे कन्नै बी गल्ल कराने आं। भला थुआढ़े संपर्क च एह् कि'यां आइयां ते अज्ज थुहानू कनेहा लग्गा दा? अज्ज थुआढ़े मनै गी किन्नी संतुश्टि ऐ जिसलै इं'दी रेह्ड़ी तुसें अज्ज दोबारा इत्थै लोआई ऐ? एक्चुअली साढ़े आम आदमी पार्टी आह्लें सानूं कम्म सौंपेआ इक कि डोर टू डोर जाओ और लोकें दियां प्राब्लमां सुनो। में जि'यां गेई ते इं'दे आस्तै में दिक्खेआ इ'नेंगी, एह् कुसै दे घर कम्म करा दियां हियां, इ'नेंगी में बुलाया और पुच्छेआ ते पता मिगी ऐ हा कि एह् विडो होई दियां। में सोचेआ कोई सोर्स होना इ'नेंगी, बगैरा पेंशन बगैरा लग्गी दी होनी। पर इ'नेंगी जिसलै में मिली इं'दे कन्नै ते इ'नें आखेआ, "मिगी कुछ निं, नेईं कोई पेंशन ऐ और मिगी बड़ी दिक्कत ऐ इसलै फैमिली पालने आस्तै।" फिर में कोई कम्म तुसेंगी? अहें, "नेईं, जित्थै मेरे हस्बैंड कम्म करदे हे ते उत्थै मिगी कोई रेह्ड़ी निं लान देआ दा ऐ।" फिर में इं'दे कन्नै प्रामिस करी आई कि में थुआढ़ी उत्थै रेह्ड़ी, अहें, "में करगी, अगर तुस लगवागे ते में करगी।" इं'दे छोटे छोटे बच्चे दिक्खियै बड़ा तरस आया मिगी। अज्ज साढ़ी थोह्ड़ी जेही उम्मीद जागी ऐ कि एह् थोह्ड़ा मता कम्म चलग ते पालन पोशन जेह्ड़ा अच्छा करी सकग अपना, ते सानूं बी संतुश्टि होई। में मीडिया दे थ्रू होर बी महिलाएं गी, जि'नेंगी कोई दिक्कतां न, फैमिली निजी प्राब्लमां न, ओह् में इत्थै डिस्ट्रिक्ट प्रेजिडेंट कठुआ डिस्ट्रिक्ट दी, ते एह् कोई बी आइयै मेरे कन्नै मिली सकदा, अपनियां प्राब्लमां दस्सी सकदा, जेह्ड़ियां मेरी करने दे। अच्छा, इक एह्दे च इक गल्ल होर औंदी ऐ कि एह् जिसलै इत्थै रेह्ड़ी लानी ही, जिसलै इ'नेंगी दिक्कतां आइयां जां इ'नेंगी मना कीता, क्या इस एड्डा बड्डा एह् चौक ऐ, क्योंकि साढ़े हीरानगर सब डिवीजन दा मिगी लगदा कि दयाला चक्क सारें कोला बड्डा चौक ऐ। इस्सै जगह थमां बलौरा गी रस्ता जंदा, श्रीनगरा गी जंदा, उधमपुर इस एरिये कोला बी जंदा। पूरा जिन्ना बी प्हाड़ इलाका ऐ, बनी मछेडी तक बी लोक इद्धरा ही जंदे। थल्लै हीरानगर कस्बा ऐ, बार्डर गी एह्दा कंटैक्ट ऐ। जम्मू पठानकोट जेह्ड़ा नैशनल हाईवे नंबर 44 ऐ, ओह् बी इस चौका बिच्चा गै जा दा। लेकिन इत्थै इक इन्नियां कोई 400-500 दकान ऐ इत्थै, कोई 100-150 रेह्ड़ी बी ऐ। लेकिन इत्थूं दा कोई बपार मंडल बी होना जेह्ड़ा, जि'नेंगी तुसें अप्रोच कीता कदें? हां, कीता, पर आखा दियां कुछ निं होएआ। में आई दो तिन्न बारी, में कीती कोशिश, बट लगान निं दित्ती कुसै ने बी। ते फिर हून असें मैडम रीना चौधरी हुंदे कन्नै संपर्क कीता, इ'नेंगी बुलाया इत्थै पुलिस कन्नै, सारें, असें सारें दे थ्रू आइयै इत्थै परमानेंट लवाई दित्ती। अगर इ'नेंगी कोई दिक्कत आग तां अस इं'दा बाद च बी साथ देगे। प्रशासन गी एह्दे बारे च? हां, इतलाह दित्ती, उ'नेंगी बी दित्ती कि कोई परेशानी निं आवै, इ'नेंगी कोई तंग निं करै बाद च। अच्छा, एह् इ'नें दस्सेआ कि एह् असें प्रशासन कन्नै बी कांटैक्ट कीता और उं'दे कंसैंट बी लेदी ऐ कि जिन्ना चिर इ'नेंगी कोई रोजगार निं ऐ, उन्ना चिर जि'यां बाकी रेह्ड़ियां लग्गी दियां, इ'नें बी इत्थै रेह्ड़ी लान देओ, क्योंकि इं'दे पति ने 15-20 साल इत्थै गै लगातार रेह्ड़ी जेह्ड़ी ही, ओह् लाइयै ते अपना परिवार दा पेट पालदे रेह्। लेकिन हून उं'दी मौत दे बाद जेह्ड़ा इं'दे परिवार दे उप्पर जेह्ड़ा संकट आया, और अज्ज ओह्दे कोला उब्भरने आस्तै इ'नें इक दोबारा हिम्मत कीती ऐ। इक महिला होइयै में दिक्खा ना कि बड़ियां सारियां महिलां न जिं'दे पर इ'यै जेह् संकट आंदे, ओह् घर चुप्प चपात करियै बेही जंदियां ते जुल्म सैंह्दियां रौंह्दियां और अग्गें नेईं निकलदियां, जेह्दे कन्नै उ'नेंगी अपना परिवार चलाने च बड़ियां दिक्कतां औंदियां। ते अज्ज दी इस खबरा कन्नै गुलिस्तान न्यूज़ डोगरी दिक्खने आह्ले दर्शकें गी अस इ'यै आखगे कि जेह्ड़ियां बी महिलाएं अग्गें आंदियां न, ओह् अपना कम्म करदियां न और अपना पेट पालदियां, क्योंकि इक लेडी जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज बंदे कोला कुसै बी रूप कन्नै घट्ट निं ऐ। हून तक दे इस खबर आस्तै इन्ना गै। होर बी थुहानू इ'यै जेहियें खबरें कन्नै रूबरू करवांदे रौह्गे। नमस्कार ते देओ सानू इजाजत।